ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं
मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं
पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा
मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं
पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा
पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा
पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति
पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं
मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं
गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यान
पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा
मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा
ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुं पदं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा।